हमर वीडियो कौन कौन देखथो? ईमान से बताओ। तेमन हमर वीडियो देख लो, इतना जने हमर वीडियो देखने वाला। का देखे हो? हेलीकॉप्टर। हेलीकॉप्टर। जय जोहार संगवारी हो, आज के हमर ब्लॉग में आप मन के स्वागत है। आज हमन हन कहाँ हन जी? सेंध बांध, नया रायपुर के सेंध बांध, जो सत्य साई हॉस्पिटल के पास है। यहाँ हमर मन के ड्यूटी लगे है। ए दे मोर बसंती ल धर के आ हों और मैं आ हों केंद्रीय स्कूल से स्टूडेंट लेके हायर सेकेंडरी स्कूल के। धन्यवाद। और यहाँ होने वाला है हवाई जहाज से एयर शो। देखो आप मन हा, तिरंगा कलर जो पीछे छोड़थे, एयर शो बोलथे वाला। महू नहीं देखे हों आज तक, आज पहली बार आ हों। अउ देखथन का होथे आगे, बने रहो वीडियो में। ए मन सब संगवारी मोरी मन, सब ये डायमंड साहू। ये लोकखन के। हाँ, रोज गारी खाथे मोर से हो। हाँ, एक नंबर के एक्सपीरियंस वाला ड्राइवर है। ले, बोल, जय जोहार बोल तो। डायमंड, जय जोहार बोल। जय जोहार बोल। जय जोहार बोल, नहीं तो इसने बेइज्जती कर दूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, सब जन आहू, कल फाइनल है, कल देखे बर के। हाँ, फाइनल है कल। फाइनल काली है, लेकिन आज हमन हा लइका मन ला लेके आ हन, स्टूडेंट मन ला दिखाए बर। तो आप मन ला भी दिखाथन, चलो कि एयर शो होथे कैसे और का है। देख सकते हो कि कितना पब्लिक आहे। देखो, ये देखो पीछे देखो, ये देखो, इतना हर स्कूल से, मतलब छत्तीसगढ़ के हर स्कूल से स्टूडेंट मन ला लाए गए हे। ये सब बस मन लगे हे सर्विस में। ये दे, सब एमन सेवा में लगे हे पूरा स्टूडेंट मन के। तो चलो आओ दिखाथन आप मन ला। अब महू देखहूँ भाई, एयर शो मैं हा पहली बार देखने वाला हूँ, आप मन ला भी दिखाहूँ, बने रहो वीडियो में। संगवारी हो, देख सकते हो आप मन अभी कितना भीड़ है। ये जो दिखत है, ये श्री सत्य साई हॉस्पिटल है, हार्ट के। ये देखो भीड़ कितना है। यही, ये है सेंध बांध। छत्तीसगढ़ के हर स्कूल से स्टूडेंट आए, चाहे वो प्राइवेट हो, गवर्नमेंट हो, हर स्कूल से। अभी आप मन ला तो मैं बाहर से दिखात हों, अभी आप मन ला अंदर से जाके दिखाबो, बने रहो वीडियो में। कहाँ है देखो प्लेन? ये देखो, ये है यार। और बच्चों के साथ साथ हम लोग भी हैं और बच्चे कुछ सीखेंगे डिफेंस में जाने के लिए। एयर है, नेवी है, आर्मी है, इन तीनों चीज़ों में हम लोग एयर में कैसे फ्लाइट जाएगी, उसका डिस्प्ले निकलेगा, उसके लिए भी बच्चे को सीखेंगे, काफ़ी उत्साहित है। देख सकते हो संगवारी हो, कितना भीड़ लगे है आज। पूरा छत्तीसगढ़ से सब स्कूल के स्टूडेंट मन ला लाए गए हे। देख सकते हो आप मन, हर तरफ पूरा स्टूडेंट, लइका से लइका, लइका से लइका, सब इकरे मन के लिए। आज देखे रही तो कल इकर मन में सब चीज, ये चीज इकरो मन के मन में इच्छा होई कि हमू मन ये चीज करन, एयरफोर्स में जान, अच्छा चीज है। संगवारी हो, देख सकते हो यहाँ धीरे धीरे, धीरे धीरे भीड़ ऐसे बढ़त है, पूरा जाम हो जाही लगत है। तुमन कहाँ ले हो नोनी? कहाँ ले? परसदा। परसदा? कमा हो? पैदल। पैदल आओ? ई परसदा, पलोद परसदा। और ये कौन से क्लास में पढ़थस? नाइन्थ। नाइन्थ। नाइन्थ, नौवीं क्लास। हाँ। और काबर आहस? देखेला। काला? एरोप्लेन। अच्छा, एयर शो होही तेला देखेला आहस। ठीक, ठीक। कौन कौन जाना चाहत हो तुमन एयरफोर्स में? मैं हाँ। ते जाबे? का नाम है तो? प्रीता धीवर? विनीता, विनीता। विनीता? हाँ। ये तो सकल नहीं देखा, दिखा ना वो, कोई लेके थोड़ी जाही तोला, हाँ, ऐसे। बोल भारत माता की जय। भारत माता की जय। अभी तक का का देखे हो? अभी तक ज्यादा कुछ नहीं देखे हैं, पैराशूट वाला बस देखे। कितना बेर के हो? बहुत टाइम। बहुत टाइम के। लेकिन धूप में बैठे हो ना, सबके पसीना आल धर ले। धूप में पूरा हालत खस्ता हो गया मोरो। मोर तो कपड़ा अच्छा वैसने वाला, करिया वाला, देखना, पूरा इतना जरत चटाचट। कौन से स्कूल से आओ? स्कूल के नाम का रे? Government high secondary school Parsada. Government high secondary school Parsada, Palod. ठीक, ठीक। देख तो सकते संगवारी। हाँ, ठीक। ये छोटे बच्चा वाला बात तो तेरा कहा। तो बुर्र के आथे, अउ करा स्पीड में भाग जाथे, है नहीं? ये दे, वो दे दे, दे दे, ये दे, वो दे दे, दे दे। मैं जे स्टूडेंट मन ला धर के ला हूँ, पता नहीं रहिसे कि वो मन हमर वीडियो मन ला देखथे, वो मन हमन ला जानथे। अचानक से पता चलिस, वो मन पूछिस कि फलाना ढेकाना तो वीडियो बनात हस का, ऐसे करके, तब समझ आइस मोला। कैसे लगिस? अब बताओ, अब बताओ कैसे लगिस हे? अच्छा लगिस हे। सब जन ला मजा आइस हे? का देखे हो? हेलीकॉप्टर। हेलीकॉप्टर? मैडम, हमन हेलीकॉप्टर देखेन कथे। मैडम बताएंगे, क्या था मैडम? जेट का एयर शो था। क्या था? एयर। मजा आया, लेकिन सबको मजा आया, है ना? और देखे थे, और देखे थे इसको पहले, और कहीं देखे थे? ये पहली बार देखे हैं ना एयर शो? ये मन सब झन हमन ला जानथे। हमर वीडियो ल कौन कौन देखथो? ईमानदारी से बताओ। ये मन हमर वीडियो ल देख लो, अतना झने हमर वीडियो ल देखने वाला। हाँ, सब झने मन वीडियो देखने वाली हमर मन के। तो सब ला मजा आइस? एयरफोर्स देख के सब ला मजा आइस एयर शो में? अउ कौन कौन एयरफोर्स में जाना चाहू? काकर काकर इच्छा है? कौन कौन हवाई जहाज चलाना चाहत हो? देखो, एमा सब जेट उड़ाना चाहत हे। अतना उत्सुकता है, एमन ला देख के बहुत खुशी होए। आज के ब्लॉग इही रहिस हे। महू नहीं देखे रहूँ एको बार एयरफोर्स, एयर शो का होथे, जेट का कैसे उड़ाथे, कहाँ उड़थे, मैं खुद पता नहीं रहिस हे। पहली बार देखे ना। ये होइस कहाँ है? नया रायपुर के सत्य श्री साई हॉस्पिटल के सामने। ये कौन से डैम है? सेंध डैम है, ओकर ऊपर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोलो भारत माता की, बोलो भारत माता की। सब झन मोर वीडियो देखू, लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू, ठीक है? चलो।